केदार कश्यप ह भाजपा कार्यालय म दूर-दूर से आए पार्टी कार्यकर्ता मन के समस्या सुने के बाद अधिकारी मन ला ओखर तत्काल समाधान कराए बर दिन निर्देश। प्रदेश के वन मंत्री केदार कश्यप ह आज भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर में लोगन मन से मुलाकात करके उनकर समस्या के जानकारी लीन और अधिकारी मन ला तत्काल फोन में बात करके निर्देश जारी करिन कि जौन भी व्यक्ति के समस्या हे, ओकर जल्द से जल्द समाधान करे जाए। ये मौका में आम लोगन मन से मुलाकात के दौरान भाजपा के मंत्री ह लगातार सहयोग केंद्र में आने वाला आवेदन पत्र ऊपर चर्चा भी करत रहिन हे। समस्या और आवेदन के ऊपर मंत्री के निर्देश रहिस हे कि मन के जतका जल्दी हो सके निराकरण करे जाए। बता देन कि भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष और राष्ट्रीय प्रभारी डहार ले हर मंत्री ला हफ्ता में कम से कम 1 से 2 दिन तक आम जनता से पार्टी कार्यालय में मुलाकात करे के निर्देश दे गे हे। संगे संग ओमन ला लोगन मन के समस्या हल करे के भी निर्देश जारी करे गे हे। यही कड़ी म आज वन मंत्री केदार कश्यप के बारी रहिस हे, जेन ह लोगन मन से मुलाकात करके उनकर समस्या के जानकारी लीन और ओला समाधान करे बर संबंधित विभाग के अधिकारी ला फोन में बातचीत करके उचित दिशा निर्देश जारी करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।